ऐं उनखां अलावा ॻोठु जेको अलाहबख्श मुबे जो आहे हिन सां लॻो लॻि उहो ॻोठु बि मुकमल ॿुॾी चुको आहे उनखां पोइ इहो ई पाणी तेलशाक जो जेको कट लॻो आहे ज़िले नौशारे फिरोज़ मां इहो वञी कोटलालू शहर खे दंग कयो आहे कोटलालू शहर ऐं कोटलालू जेको आहे स्टेशन लिंक रोड आहे उो चुको उन रोडन टे फुट पानी बीठा चार फुट कें जगह पर पानी बीठो आकेलाकेी उ रोड ते तई जेमाल कर बा हवा गोठानोल कह मालूम कहे छता चवन तमाम पानी पानी तक अठ फुट पानी असर में अंदर दाखिल पानी में न कोई का असा अंदाज मिलया न कोई असा केर पुछा करना वाला वो इते साडी पानी 2 महिना गनवल मी वे 1.5 महिनो अवल ठीक है उने का पो वरी जको पानी जको पया अचे पदो न मा टेल शाख मा नो शारे का जे कडन पदा जटन दे पांजन दे पर बंद कांदी ते ई मना आले पदी छुट याने कोडला लो शहर के बोडे पियो हा लिंक रोड आ को स्टेशन लिंक रोड न पुछा काई दा न दुदिया ताई ते छा बचो दा छा ते सो दा कुछ भी न

आय मशवरन का लगला आय उनन मशहूर कुरान शरीफ 3 दफा खडिया ओ घरो बंद न कयो वयो आय इन घरे के बंद करायो वजे असो जो पाणी असन के कदी दिनो मानु परेशान लगो न्यू पे न्यू कोट लालू माइनर ते पया घर ठाए बैठो आ असन 10 गा 12 फुट थिया छितनू किनारू नजर पेदियो चन असन गोठमी सामान कोन सिर्फ पया सिर लिखायत पोताई

اسان کي ڪا نه مليا اسان کي ملي ديا ٽمپو ملي ديا نه ڪا شيء نه ملي دئي اُس تي پيڙا سڙو چاڪت ۾ بيٺا هي نندڙا نندڙا ڪا جه پوچيا ما وتا ٽوريندي هلندي مون کي ڪا شيء نه مليا چار ڏينھن ائين ٻار بچڙا پچارا بھڪ تي بيٺا جڏهن مزدور ڪري آيا تڏهن بچڙا کي کادو اسان پاني سان تقريباً 5 6 ڦٽ جيتري ڏسو ها جي آيا جي او سامان ڏسڻ ويا جي

ऐं इंतिज़ामिया खे अपील कई आहे त तो फौरी तौर ते असांजी वहार कई वञे डी सी खेरपुर खे हुननि अपील कई आहे त फौरी तौर ते हिन घार खे जेको टेलशाक जो ज़िले नौशारे फिरोज़मो असांजे खेरपुर ज़िले खे ॿोड़े रहियो आहे केतिरा इलाइक़ा असांजो ॿियूं गैराबाद घर असांजा तबाह करे छॾिया आहिनि हिन फौरी तौर ते कट खे बंदि कराए जेको असांजे हिन घरनि मां निकाल कराए असांजी महफ़ूज़ तरीक़े सां में वापसी कई वञे कैमरामैन इरार शेर मोहन मरी धरती टी कोटलालू